भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में भोजपुरी के दबंग स्टार खेसारी लाल यादव के नया अपकमिंग फिल्म से जुड़ल लेके आयल बनी, जौना फिल्म के नाम बा सैया और अब गई लेना। जी हाँ भैया, सैया और अब गई लेना, जौना की एक लुक भी देख सकते नहीं, जौन की डिजाइनिंग खुद से कल गई बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी ये फिल्म के मुहूर्त आज से और ये फिल्म के नाम अनाउंसमेंट दो साल पहले के हो चुका है, जौन में स्टार कास्ट भी क्लियर हो चुका है कि खेसारी लाल यादव रही है। लेकिन बीच में ये फिल्म के नाम चेंजिंग भइल, बहुत कलाकार भी चेंजिंग भइलो। लेकिन आप सबके बता दी आज खुद काजल राघवानी लाइव आई ले लिया और वो लाइव के दौरान बतैली है कि हमनी के और खेसारी जी के एक फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा सैया और अब गई लेना, जौना फिल्म के डायरेक्टर बने प्रेमांशु सिंह जी। जी अभी ये फिल्म के खुद अनाउंसमेंट कैली है, जौन की काजल राघवानी। जी अभी तक काजल राघवानी और खेसारी लाल यादव के नया फिल्म के शूटिंग बहुत जल्द हुई। आप सबके बता दी सैया और अब गई लेना, जौन की आप सबके बता दी खेसारी लाल यादव के हिट गाना जौन की सैया और अब गई लेना, वही टाइटल पर ये फिल्म बन रहा बा। जौन की आप सबके बता दी जौना के बहुत बार स्टार भी चेंज भइल, फिल्म के नाम भी चेंज भइल, लेकिन अंतिम दौर में फिल्म के नाम सैया और अब गई ना ही बा। और एमे स्टार कास्ट में खेसारी लाल यादव बने और काजल राघवानी और भी कलाकार के चयन जारी बा। बहुत जल्द रिपोर्ट आप सबके बीच आई। तो भैया ये नया फिल्म के नया रिजल्ट रिपोर्ट रहा, जो हम बता देनी। तो भैया आप सबके रिपोर्ट कैसा लगल कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, शेयर करी। फिर से आ रहा नया खबर के साथ।